माए। हाँ बेटा। तू तो तोली जड्डा लग जाए मानण। ए बेटा। जाते पहर लिए, जुराब जरूर पहर ली, बता। बेटा, आंगलियां में है ना, करण करण जाडा चढ़े जा हमारे ते। फिर जूते, ये तो पाछले आले हैं तेरे, एक नए लिया थी। नए लिया तो रखे हैं। अच्छा, कहीं तैं रखे हैं? पहर लूंगी ना, गेट से बाहर जाएंगे जो उनने पहर लूंगी, घर के मैं इनने पहर लूंगी। न्यू तो फिर माँ तू जोड़न वाली से है ना? बेटा, ये के काम आओगे फिर? ना, ना, माँ सही बात है, मैं छोटा मैं देखा करता। बहुत कमाया तने भी, मेरे बाबू ने, भाई, है ना? के करे ना करे तो के आड़े ताई आओ थे। सही बात है माँ, बहुत मेहनत करी है तुमने। मेहनत करे बिना बेटा काम तो तना चल। मेरी किस्मत बहुत बढ़िया है जो मन्ने इसे माँ बाबू मिले से। भला? तू देख बेटा उस बात ने तो, किसे हम ना, ना, बढ़िया हैं, घटिया हैं, उधर बालक बता करे। ना माँ, मैं देखता नहीं हूँ, हैं? देखिए, ऊपर है काका रघुबीरा है। हाँ। कितनी दारू पीवे है, कमे नहीं छोड़या उसने। छक्का पियो है दारू। अरे देख ले, जो मेरे ताऊ चाचा है, मेरे बाबू गेला कितना धोखा करया था। हाँ, हैं? घणा करया। हिस्सा भी थोड़ा दिया था। और आज भगवान की दुआ तै उन तै सब तै फालतू है हमारे धोरे। सब तै फालतू है। है ना? हाँ। अपने नेक नीयत तै काम करे, जब तो हमारे घर इतना बढ़िया होया माँ। हाँ, और? आजा बाबू। अरे, के बतला रहे हो माँ बेटा? आजा। बतला रहे हैं बाबू माँ गेला। हाँ। माँ बेटा बैठे बैठे अपने लाग रहे हैं मस्करी मारने। कित गया बाबू? अरे, नुन जा रहा था ताश खेलने। सही है, खेला कर बाबू ताश नु है। ये तो बाबू देख ले, टच का फोन हाथ में लेके चल रहा है तीनों। हाँ, हाँ। हैं? थारे दिए टाइम की, भाई, टाइम की बात है भाई, टाइम की बात है। तुमने करया जो करया, हमने के, हमने तो थारा दिया संभाला है बस नू का नू। बस न्यू के न्यू ना रखे रहोगे ना, उस समय बढ़िया। काम बतेरा करया हमने भाई, दिन रात मेहनत पर लगे रहे। बाबू, मन्ने सारा बेरा से, मन्ने के बतावे से, हैं? मैं देख्या नहीं करता, तुम दिन रात कितनी मेहनत करया करते। मेरे ताऊ चाचा हैं, हैं? उन्हें दुखी करण में कोई कसर ना छोड़ी। अक छोड़ी थी माँ? ना छोड़ी बेटा। हैं? नु है, पर नु है, मेरी किस्मत इतनी बढ़िया है, घणी बढ़िया किस्मत है जो थारे जैसे माँ बाबू मिले। मैं तो अपनी, क्या करना, खाल की भी जुत्ती बना के थारे ते पहरा दूँ ना, वो भी कम से। ठीक है बेटा, टाइम तो बतेरा माड़ा काट्या, पर इब दिन सोले आगे म्हारे। थारे कैसे बालक स्याणे हो जा है ना, जब करण खाण के माँ बाबू ने शांति मिल जा है फिर। नु रहेंगे माँ, इब तो अपने राजी खुशी सारे। एक बात और बताऊं भाई बल्ली। बता बाबू। तेरी बुआ का फोन आया था। मेरी बुआ का? हाँ। उसका क्या था फोन आया इब? छोरे का ब्याह करे है, तो कहती बेली लेके आऊंगी। आ जाएगी जब, बड़ी अच्छी बात है। माँ। हाँ बेटा। किसी बात करने लग रही है? बेटा, किसी करूँ हूँ? उन्हें शर्म ना आई फोन करते हुए यार, याडे नु कह भात की बेली लेकर आऊंगी। बेटा देख, उसकी करनी उसके आगे, म्हारी करनी म्हारे आगे। देख, कच्चा चाचा हुआ ना तो कसर ना घाली, फिर भी हम उन तो ऊपरले है ना, वा कसर नी घाल के गई, आज फिर भी वो तेरे बारणे आगे आओ है ना। अपना हिस्सा लेगी, हैं? कितने साल हो गए, कदे उनने म्हारे बारे में बूझी, अक मेरा भाई मरे से, मेरे भतीजे जीवे से, के है, के करे है? कोई बात ना बेटा, मोल दे रखी मालिक ने, और म्हारा फर्ज है यो, बेशक वा बेच गई अपना हिस्सा। बाबू, किसे दिमाग है थारा? मैं तो समझता बाहर बात से हो। कुछ नहीं बेटा, और कति उसा भात भर दो जो नरसी वाला भात है। बेटा, ऐसा तुम नकल कद आओगे, नु बताओ। हैं? क्या तो घर लुटा हो, नु बता दो मन्ने। अरे, घर ना लुट्या ते। बेटा, और घणा देगा भगवान ने। माँ बाबू तो मोह बोले, और उस बात का फायदा ठावे से ये। ये और काका ताऊ है, हैं? कोई सा उससे बात भी ना करे, और तुम उन्हें अड़े बुला के भात की तैयारी कर रहे हो, उड़े भात भरने जाएंगे। मेरी समझ तो बाहर बात से काका ताऊ, ये देखिए क्या हालत हो रही है। अपनी भी नहीं हो जाएगी जो अपन नहीं लुटाते रहे तो बाबू फिर। कोन्या वो दान करे ते घट्या ना करता धन। बाबू दान उससे करे करे जो लेन लायक हो, जब वो तो अपना हिस्सा लेगी आड़े ते। उसकी करनी उसके आगे आओगी, म्हारा फर्ज है बेटा यू। ना, ना बाबू, देख, मेरी तो ये बात समझते से बाहर। बात ना बेटा, रोला, भाई। रोला ना करया करते बेटा, संशोभन रोला ना करया करते, आवन दे। क्या है का संशोभन? हम क्या है का संशोभन बनाओ जब वे हम नहीं मानते हुए। ये बेटा। कोई बात ना बेटा, समझदार की मर हो या। ना, ना बाबू, देख साहब, या तो फोन कर दे, नु कह आने की जरूरत ना, हम ना बता, भरे बात बहुत ना साफ सी बेटा, बात है। आओगी वो तो फोन कर दिया, मैं आ जा बेबे एक दो दिन में, बोली एक दो दिन में आऊंगी। किसा छोरा है? और कोई बात ना, समझा लेंगे, आ जाएगी। बात भरवाऊंगे, ऐसा बात थोड़ा है। हाँ, भर देंगे। के धरती में टिकरे म्हारे। धरती में भी ना टिकरे। अरे, जात घटेगी तो उससे की घटेगी, म्हारी थोड़ा घटेगी, म्हारी तो बढ़ेगी। काका तो वो है के है, वो तो नंगड़ हो रहे हैं। नंगड़ हो रहे हैं, जब वो जाकर ना झांकते, जब तो नंगड़ हो रहे हैं। दिमाग खराब कर राख्या सै, खामखा की बात है। क्या हो गया? किसा मुंह फुलाया आया है? कितना बढ़िया जीवन चाल रहा सै अपना, चाल रहा सै ना, क्यां की कमी है? फिर ये कौन सी आफत आन पड़ी? आफत आन पड़ी। क्या हो गया? वो म्हारी बुआ, कदे उन्नै बेरा लिया सै म्हारा? हम मरे सैं, जीवे सैं, गड्डे सैं। मर गई। मर गई। तो क्या आफत आ गई? मरण दे। कित मरे है? बाबू धोरै फोन आया सै, उसका ब्याह है सचिन का, न्यू कहै भात नोतण आवै सै। क्यों? म्हारै के रह गया भात नोतण नै? जो धरती बेच के खागी तो आड़ै के रह रहा उसका? कह दिए उसनै, आड़ै आण की जरूरत ना है। बाबू नै तो कह दी। ठीक हो गया, फिर कह दी तो के बात रहेगी? टाल मारेगी आण की। सुणेगी पहले बात पूरी, हैं? अक तन्नै सब कुछ बेरा लाग जा आगे का। अक बाबू नै के कह दी? बाबू नै कह दी, "आ जा बेबे।" यो बाबू आपां नै कित्ते के नी छोड़ै। ये और काका ताऊ हैं, उन धोरै आ जाओ नै। हाँ, पैड़े टेक के दिखा दो भीतर। नहीं, बाबू पै भी रुक्या नहीं जांदा, उसकै धोरै फोन करे बिना। बाबू नै ना करया फोन, उससे नै करया है। अर मैं नाट गया ना बाबू तै, पता के बोल्या बाबू? ना भाई, उन्नै जो कर दिया, कर दिया, अपना फर्ज सै यो तै निभाणा पड़ेगा। मतलब हम अपणे फर्ज याद रखां, उसके फर्ज याद कोनी? ना, गैल माँ हो रही है। ना स्याणा, न्यू काम ना चालै। मेरे माँ बाबू नै बहुत मेहनत करी है, बहुत मेहनत तै जोड़्या सब किमे, हैं, न्यू क्यूकर लुटा देंगे? जब अपना हिस्सा लेगी, तो क्यां भात रह गया, न्यू बता मन्नै। न्यू कहा करै, भात तो बैरण का भी भर दे, पर इसी इसियां का थोड़ी, जो अपने भाई भतीजां का खा जाएं और फिर भात की बाट देखें। अरे भात की वैल्यू तो उननै पूछो, जिनकै गाम के रूख भी देखणे नसीब ना होंदे, भाई ना होंदे जिनकै। के भी था अपना, कुछ भी ना था। हैं? ये तो मेरे माँ बाबू नै मेहनत कर करके जोड़ दिया इतना। नहीं, जब हिस्सा ले जाए पाछै के था, न्यू बता, कुछ भी ना था। हद हो रही सै कतई। अर मेरै न्यू समझ में नहीं आंदी, वा किस मुंह तै तो फोन करै अर कौन सा मुंह तै आड़ै आण की सोच रही है। बेशरम है, न्यू करै है। इज्जत होंदी तो हक ए कोनी बेच के जावती। हाँ, न्यू सोचै है, अगर आ जाऊंगी तो किमे ना किमे देंगे ही। शर्माते। क्यों, म्हारा बाबू है भोळा, अर माँ म्हारी भोळी है। न्यू कहा करै, शर्म तै मरै आदमी, डर तै ना मरदा। वे ना के दिमाग मारे, मैं तो कह्या, मैं कहा, "बाबू ना, हम तो ना भरें।" ना, ठीक बात है स्याणा, हम ना भात भरदे, ना आंदे, ना जांदे, हमनै कोई लेगा देगा नहीं उसका। किते आओ, किते जाओ, हमनै कोई मतलब नहीं। सही बात है, मैं तो कह्या बाबू तै, बाबू फोन करके ना कर दी। ठीक हो गया। अपने बस की ना है। पर बाबू नाटी भी नहीं जा फोन करके रे। नाटै कोन्या बाबू। हाँ, देख लिए तू। यो कलेश भी आपनै काटणा पड़ेगा। फोन करके न्यू कह दे, न्यू कह बुआ म्हारै बड़ण की जरूरत नहीं है। मेरा तो नंबर भी ना है। बाबू आला पता कर दे, फोन तो आया होगा, नंबर पाया होगा। सही कह है। दिमाग तै काम ले लिया कर। चल ठीक सै, न्यू करूँगा। ठीक होगा। चल छानी छुनी कर दी भैंसां की? कर दी। खेत में तै आया, कित तै आया तू इब? मैं तो माँ धोरै बैठा था बाहर, उड़ै तै आया था काका राम सिंह के तै। हाँ, उनकी भैंस ब्याई सै, उन्नै जेर ना गेरी सारी रात तै। फिर के दवाई दुई दिया करै देसी, दे देता, तू दिया कर अपनी भैंस्यां नै। बता तै आया, दे देंगे, गेर देगी वा। ठीक सै। हाँ। ले किमे ल्या दे खाण पीण नै। के ल्याऊं? जो बणा रख्या वो ल्या। ल्याऊं सूं। अभी ऑर्डर करके मंगाओगी फोन पे? हाँ। हाँ। होटल खोल रखा फाइव स्टार। अच्छा, फाइव स्टार के मंगाओ। माँ, चा ले ले। ले बेटी, ले आई। बैठ जा। चाय में तो आज बढ़िया खुशबू उठ रही है। के गेर के लाई? कुछ ना गेर के लाई माँ, के गेर के ल्याऊं थी। के हो रहा है? माँ, तन्नै के बेरा कोन्या के हो रहा है? बेटी, मन्नै क्यां का बेरा है? उदास क्यूकर हो रही है तू? माँ, इस उदासी का कारण भी थाम ए हो दोनों जणे। मतलब के चाहो थाम, अपणा घर में कलेश हो जा, सुख शांति भंग हो जा? ना बेटी, ज्यूकर सुख शांति तै रहवै है ना, न्यू रहणा है। माँ, न्यू रहण के काम तो कोनी थारे। इब के बात होगी? आए माँ, थमने के जरूरत थी उस मेरे बाबू ने मेरी बुआ ती नू कहने की, के आ जा तू भात न्योत जा? के रह रहा उस मेरी बुआ का आड़ै? बेटी, जब कह दिया तो क्या हो गया? उसका फोन आया था, भर देंगे भात। क्या हो गया इस बात में? बात सुन बेटी, रोला नहीं करया करते। बेटी, बेच गई तो बेच जाण दे, काणंडी हुई तो वा हुई, बेइज्जती हुई उसकी हुई, म्हारी थोड़ा हुई। बेइज्जती मन्ने होंदी ना माँ, वा बेच के कोन जावती। अर जे इतनी इज्जत आली होंदी तो दोबारा गाम में शकल नहीं दिखावती। इब भात भरवाण आवे वा आड़ै, कुण सा मुंह तै आवे है? बेटी, भात तो है ना, छक के नकम्मा हो उसके भी भर दे, छक के बढ़िया हो उसके भी भर दे। भात तै पाछे नहीं हट्या करते। माँ, नू कह्या करें, भात अर कन्यादान महादान माने जावें ये दोनों चीज। अर भाग वाला ने ये करण ने मिले हैं। लेकिन एक बात था, जिस छोरी का सब कुछ था अर वा अपना सब कुछ के होंदे होए भी अपना हक लेकर बेच गई, तो उसका पाटड़ा चढ़ के न खुद की नजरां गिरना है। उसने भी तो न्यू बाट होनी चाहिए ना, अक तू करके के आ रही है अर तू करण के लाग रही है। बेटी, नजरां में वा गिरेगी, हम ना गिरें, हम पाटड़े पर जाएंगे ना। जब तो उसने अपनी गलती का एहसास होगा, जब हम उसका पाटड़ा नहीं चढ़ांगे ना, तो उसने देख देख के और भी बेच जाएंगे, न्यू कहेंगे पाटड़ा पर तापे आ जाएंगे, अपना हक बेचो। अकल तो लागनी जरूरी होंदी होगी। बेटी, अकल उसका लुगाई उड़े ला देंगी, जब पाटड़े पर चढ़ेंगे ना, जब उससे ना चुंड चुंड के खावेंगी। अक देख, तू बेच आई थी अर फिर भी तेरा पाटड़े पै आए, तेरा भात भरया। माँ, थारी सोच थारे धोरै है, म्हारी सोच म्हारे धोरै है। ठीक सै, अर इस बात ने पिटण का कोई फायदा कोनी। अर कह दे मेरे बाबू ने फोन करके ने। अर घरां है के मेरे बाबू, कित जा रहा है? तासां पै जा रहा है। माँ, कह दे उसने, आड़ै भात न्योतण नहीं आ जाएगी, समझा दिए। नाट्या ना करते बेटी। आ जा। के हो गया? क्यां ने नाट्या करते? अरे, बात की कह है, मेरी बुआ ने नाट जाइए। माँ, फिर सही कह है के गलत कह है? भाई देख, मेरी तो समझ में आमती नहीं या बात नाटण वाली। और किस तरह होगी थारी समझ में? या चाय पी ले माँ, सीळी होण लाग रही। क्यों नई रीत काढण लाग रहे सो? हैं? इस गांव की सारी छोरी इस काम ने लग जाएंगी करण। नू कहूंगी कि देख उनके घर में क्या होया सै, जमीन भी लेगी और फिर उन्हें भात भी भर दिया। ना बेटा ना, कोन्या। या बात मन्ने 10 पै समझा ली, पर समझ में आवे माँ के, ना बाबू के आवे। अक्ल तो जदे लागेगी जब पाटड़ा पे खड़ी बाट देखेगी, लोग ताने देंगे, अक बेच ले हक, कौन आओगा तेरे पाटड़ा पे? अक्ल लागनी जरूरी सै उसके। ताने तो बेटा उड़े भी मिलेंगे, जब तुम पाटड़े पर चढ़ोगे ना, लुगाई न्यू लोच लोच के खा लिया करें। अक बेच के आई थी धरती, फिर भी इनने के भात भरया इनने आण के ने। कुछ ना, कोई ना कुछ कहता, ठीक सै ना? इन ती कहना अर भैंस आगे बीन बजाना बरोबर है। अपनी घर में कोई इज्जत नहीं है। भाई, भात तो भरना पड़ेगा, बात या है। भर आइए फिर, तू चली जाए, बाबू चले जाएगा। ना हम जावां अर ना म्हारी छोरी जावे, हम नहीं जावांगे तीनों जने। ठीक सै ना? बता दिया माँ। ना बेटा। अर जब भात भरण जाओगे तो बात सुन ले स्याणा, मैं भी नहीं रहूंगी आड़े, मैं अपना घरां चली जाऊंगी अपनी टिंगरी ने लेकर। ना बेटी, न्यू घर बिगाड़ना थोड़ा है। ना फिर माँ, हम नहीं भरावां उसका भात। ना बेटी ना। ना, अर ना हम घर में बड़न देवां उसने। देख मेरी बात सुन, काका ताऊआं को न बेचे थे ना, हम दुखी करे। उनका के है? हांडे है ना दर दर की ठोकर खाते, के रह रहा उनके? फिर हम नू इस तरह लुटावांगे, हम भी नहीं फिरेंगे। बेटा, घणा ए दगा थारा है। देख। भगवान और देगा। न्यू तो माँ फिर न्यू कर, सारा गाम की छोरियां का ठेका ले ले भात भरण का, भगवान और घणा दे देगा। हे बेटी, इसी तो बात है ना, भगवान म्हारे दे जाओ, हम भात भरे जाओ। इन्हें ना कोई समझा सकता, ठीक सै ना, मरे जमा। तू तो छुटा गया गैला, मैं कड़े छुटाऊं? बात सुन ले माँ, बता दी मन्ने। सुना दे बेटी। जब भात भर दिया ना, तो बहू बेटा ने भी भूल जिए। बड़े खाए हम तो इन बहू बेटा ने, चाला पाट गया। इनके समझ में आमती ए कोन्या। बाल घणे बड्डे हो रहे हैं, कटवा ले होंगे इसके बाल। ना, देख ले, आज मेरा बिंदिया का पत्ता फंस गया, देख बिंदी माथे में ला रही है, अर लाऊं हूँ तो रोवे है। ले मैं घालूं तेल काढ। कोई ना, बालक न्यू करया करे है। सुथरे लागे छोरियां के बाल, लांबे लांबे सुथरे लाग्या करे। इब्बे बालक सै, इब्बे क्यां तै बड़ा होया है इसके बाल। ओ, सुथरे। पागल वाली बात करे जा सै। सुथरे लागे हैं। क्यां में सुथरे लागे हैं? देखिए। स्वामी, बाल सुथरे लागेंगे ना बड़े। छोरी दुखी हो जाएगी इब्बे या। ये देख, देख, देख। तेल की शीशी खोल ली स्याणा। देखिए के तेल लाओगी अपने भी। बेटा, खिंड जाएगा यो। ले, मैं देऊंगी बेटी। चल, तेरे बाल कटवा के ले आऊंगा। चल, चल लेंगे। स्वामी, चल लाडो। ये छोरी ना माने कती भी। अरे बुआ। हाँ। के बात है? तू किस तरियां? बोले के कहना? भात नोंदण आई हूँ। बैठ जा। बैठ जा। बुआ, अपने राही लाग। क्यां तै? अरे बैठ तो जाण दे एक बे। हम इनकी जिसे ना हैं, कम तै कम घर आए हैं, 2 मिनट बैठण तो दे। जो हमने करना सै, करना है। बैठा के ना। बैठ जा एक बे, बैठ के बात तो कर ले, बैठ के। नून हो ले, सिराणे बैठ जा बुआ। एक बार छोरी नै छोड़ आऊं मैं, इस बुआ नै तो मैं बताऊंगी। हाँ बेटा। ये क्यूकर बोलै है भाभी? बोले जाएंगे, तेरे मामा धोरै फोन करया था मन्नै तो। फोन करया था? हाँ। के करण आए सो? भात नोंदण आए हैं, छोरे का ब्याह है। अरे सबके में तू बेच के लेगी आड़े तै, अरे तू भात नोंदण आ गई। अरे मेरे भाई धोरै फोन करया था मन्नै, तन्नै कहा था बेबे आ जाइए। तो फिर भाई धोरै फोन करया था, अक बेचण नै के हो रहा था तन्नै, हैं? कोई बात ना, जी बेच गी तै, थारा जी करे तो भात भर दियो, ना तो वैसे तो टाला कर दे, मेरे भाई भाभी जी हुए हैं, घणा नखरा करने की जरूरत ना है। अच्छा, ये भाई भाभी दिखण लागे, उस टाइम पर ना दिखे जब नोट प्यारे लाग गए थे। अच्छा, नोट प्यारे नहीं लाग गए? अरे भात नोंदण आएगी, अरे फिर लेकर जाएंगी, और तू न्यू कूदती हांडै ए। न्यू कूदती ना रहूं, सारा घर की चौधर मेरा हाथ में सै अर मेरा खसम का हाथ में। तू किमे ले जाके दिखाइए आड़े तै, 1 रुपया भी भात में ना भरां, खड़ी बाट देखिए पटड़ा पे, जब बेरा पटेगा तन्नै, अर के भाती होवे है अर के जमीन होवे है। आए, तू तो बोलै ए बहुत है। आए, मैंने तेरे शर्मा, तू धमका नहीं सकता, तू इसने मेरे बुआ का बोलण लाग रही है। ठीक कहण लाग रही सै बुआ, तेरे काम ए इसे हैं। क्यूकर मेरे काम है? तो क्यों अल्टा टट बोलण लाग रही सै? गलती अपने आप करे सै, ऊपर म्हारे ऊपर चिल्लावे सै। थारी क्या गलती, मेरी क्या गलती है? बुआ, तेरी गलती सबतै बड़ी या है, तू धरती बेच गई और फिर न्यू मेरा न्यू नहीं शर्म आंदी तन्नै। धरती इसके नाम थी जब बेच गई। ओ भाई, घणी बकवास बाण की जरूरत ना है। ये झोले नै ठा, अपनी माँ नै ले, और मेरे माँ बाबू के आण तै पहले लिकड़ ले बैठ तै। चलो। चल दे, हो लो। हमने जरूरत ना है। ना हम भात भरदे और ना हम थारा पड़दे। इसा है, म्हारे मामा मामी का घर भी है, ठीक है, इकल्ले थारे थारे का तो है नहीं। आज तन्नै मामा थारा हिस्सा बेच गई तेरी माँ, थारा हिस्सा नहीं आड़ा इब। तन्नै मामा मामी याद आ गए इतने साल में? तो हिस्सा कौन है, रिश्तेदारी तो आज भी है। और ये रिश्तेदारी, इब कोई रिश्तेदारी ना है। चल बुआ, ले जा इन्हें अपने ठा के आड़े तै। अरे क्या हो रहा है? के रोला कर रहे हो? आजा। के रोला कर रहे बेटा? रोला करे, ये बुआ री। राम राम। भात नोतण आई है। अंदर तो था ना मैं। नोतना तेरे काम ना चल था। बैठ जा भाई, तू एक बार। न्यू ना जा। आ जा ना, बैठ बीच में। भाई, भात नोतण आई है और भात भरेंगे। बाबू, न्यू जम के मन्ना बैठे, ठीक सै ना? तन्नै बहू बेटे प्यारे सै कि अपनी भाण प्यारी सै जो म्हारा नाश करके चली गई, तू न्यू बता दे। कुछ नाश ना करगी, बहू बेटे ही प्यारे हो हैं। बेटा, सीळा करके खा, सीळा करके खाण में बढ़िया रहेगा बेटा, तत्ता खाण में तो नुकसान होया करे। हमने बहू बेटे भी प्यारे हैं, अरे बेटा, भात भी भरना है। ये तो मामा हमारी बेइज्जती करण लाग रहे हैं, जबकि बेइज्जती करण लाग रहे सै, बुआ लाग रही बेइज्जती करण, एक तै एक सुणाण लाग रही सै। बुआ ने क्या कर दी भाई बेइज्जती? और थोड़ी सुणाण लाग रही तू उस तै बुआ। बुआ ने तो करी बेइज्जती। देख ले, देख किस तरह बोल रहे सै। बहू भी फालतू कह रही थी। भला, हाँ। इसा है, बालकां की गेल्यां क्यों ऊपरा तली हो है तू? मन्ने कह ले तू जो कुछ कहना है, बालकां तै ना कहा कर। हम बैठे बे। अरे मन्ने तो भाई धोरै फोन करा था, मेरे भाई धोरै। यूं ने बोला, बेबे आ जाइए। हाँ, तो फिर आ गई तो क्या हो गया? अरे तो वो सर पर चढ़ गया, मैं तो राजी खुशी बूझूं थी ना। अच्छी बात है, आ गई तो कोई बात ना। बाबू, काम तो इसा कर रहे हो, जाणो हमारे ट्रक भर के तार के जा रही हो, इतनी इज्जत देने की तो ना आया जितनी देन लाग रहे हो थाम। हाँ, या ट्रक भर के तार के जाएगी तो लेके जाएगी ट्रक भर के ने, देख लिए तू। कोई बात ना, लेगी, म्हारे क्या घाटा है? बाबू, बात सुन ले, आगी ना, हैं? आगी। ठीक सै आगी या। हाँ। इब इन्हें 1000 रुपए इसने दे दे, इसके हाथ में, 1000 इसके हाथ में दे दे, और हो लिया म्हारा भात, इन्हें चलते कर दे यार। 1000 रुपया मुनाफा दे भाई। और हाँ, कंपनी के। जिन्हें नू नहीं बेरा कहना के है, कंपनी के लत्ते। हाँ, क्या हो गया, मन पढ़ होता है। ऐसा है, भीख मांगने नहीं आ रहे, ठीक है, जो हजार हजार रुपये देकर टपा दो। ना भाई। भिखारी हो, भिखारी एक नंबर के, समझ गए? म्हारा हक लेगे थे आड़े तै। देख ले मामा, अब तेरा आगे क्यूकर बोलण लाग रहा है यो। हाँ। बात ना भाई। इन्ने तो छोरी आळां तै भी शर्त धरी होगी, अक ब्याह में न्यू लेंगे और फिर उसका लाके आंगली उसका हक बिकवा देंगे। ये है राय है इनकी। बोलने की जरूरत ना है, तू मन्ना बोल रहा है, तू बालक है एक बार। बालक सै यो। बालक है बे। बेटा, तुम भी तो बालक सो म्हारे। माँ, बात खत्म कर। तेरे ती पहले समझा देती हूँ, मेरे बाबू ने समझा दे। रे बाबू, बात इसी है, जब मेरी बुआ की इतनी आवभगत अर भात भरना है ना, तो बहू बेटियां ने भूल जाओ। बेटी, ऐसा है, सब कुछ ठीक हो जाएगा, तू चाह बना ले। स्याणा, उठ ले, चाह मैं जहर ला के दे दूंगी मैं तो, चाह ना इसने घुला के खुआऊंगी। बेटा, जा चाह बनवा ले। या घर छोड़ के चली जाएगी। ना जान समझ गई ना? इनके चक्कर में तू मेरा घर उजाड़ेगी माँ। ना बेटा, न्यू क्यूकर उजाड़ेंगे? बहू म्हारी है, अर हम अपनी बढ़िया ढाला रखेंगे, अपने घर ने नहीं उजाड़ा करते बेटा दूसरे के चक्कर में। बढ़िया ढाला रहा कर, जा। माँ, देख, ज्यूकर वो कहेगी ना, तो न्यूए करना सै, ठीक है ना? बात न्यू कर, गरीब का वो भी भर दिया रे। ना, न्यू कर लेंगे, जा तू चाह लिया। चाह पियाओ, दूध पियाओ, सब किमे करो। कह लाग ना है ये, कह लाग रहा हूँ मैं आखिरी में, वो तो कह के चली गई, मैं भी कह के जान लाग रहा हूँ, हम घर छोड़ के चले जाएंगे, रख लिए नहीं। जाओ तुम। ना। देख लिया। ना, बता। क्यूकर जाएंगे, बालक हैंगे वे, छो तो उनका उठे ही है। छो तो सतला उठे है। न्यू ना कहा करते, म्हारे घर में आग लाग जाएगी या। अर बाला बालकां तै ऊपरा तली ना होया करे, जब हम बैठे हैं ना इब्ब, हम अरे मैं ऊपरा तली ना होई, मैं तो राजी खुशी की बूझूं थी, ठीक ठाक। तू भी प्यार तै बोल रहा है इनने बालक। प्यार तै बोली थी, यू टाट टाट पड़े दोनों तेरे बहू छोरे। ये ढाल सिर पर चढ़े हैं, ज्यूकर बेरा नी इनका के खोस के खा लिया हुआ। भाई गलती तो करके जा रही है। बेटा, गलती तो तेरी माँ ने कर रखी है। जमीन बेची है ना, हाँ। जमीन इसके हक की तो बेची होगी। अरे हक की तो बेची है, फिर हक की आड़े थोड़ा सा ब्याह पाछा उड़ा का इसका। अरे भाई, तू एक बात सुन ले ना मेरी, तू न्यू बता, जो बाप ने की धरती थी, वा तेरे ताई भी दे रखी है, हमारे ताई भी दे रखी है। हक तो सारा बराबर होता होगा बाहण भाई का। मैं भी तो घर में पैदा होई होंगी, के तम पैदा हो रहे हो, मेरा भी तो हक होता होगा थोड़ा बहुत। हक तेरा भी था, सुन ले बेबे। हाँ। हक जब होया रे, जब म्हारे को छोरा बालक कुछ भी ना हो ना, जब होया रे हक। अरे जब भात न्योंदण तै आ रही हो, यो छोरे का ये भात भरना है। ये भाई भतीजे रहे, हैं? भाई भतीजा तो भतीजा, ओए तो एक दिन एक उड़ै कूदा है, बहू आड़ै कूदण लाग रही है या। ये सचले कूदे हैं। हैं। चलो छोड़ो इन बातां ने, कोई बात ना। चाह बना लिया, वो बहू के मैं देखूं हूँ उसने, छो में उठ के गई थी कि वा। इन बातां ने का जिकरा छोड़ो, ये भात भर देंगे, कोई बात ना। ठीक है भाई। कोई ना, काली ना मानियो। हाँ, टेम पै आइए भाई। देख ले माँ ने, हैं, सारे में नोता देती फिर लग रही है गीता का। ये ना सुधरे। ये अपने हरकत तै बाहर ना हो। अपना घर का नाश करना, अपन तो इनते न्यारी पैड़ पाड़ के इनकी गेला ही लगना पड़ेगा इब। हमने नू भी कह ली, मैं हम घर छोड़ जाएंगे, फिर भी देख ले। छोड़ जा, इन्हें कोई असर ना है इनका। कल छोड़ दे, आज छोड़ दे, इन्हें तो बस वाह वाह करवानी है। खा, हमने छोरी का भात भर दिया और हमारी बेबे हक बेच के जा रही थी। हम कती नाटते, खूब भात भरे और खूब वाह वाही करवाए हैं, पर हिसाब सिर होया करे सै, हैं? वो म्हारी गैल राजी खुशी रहती, हिस्सा ना लेके जाती, म्हारा आवाजाही रखती, तो भात ना भरे हो। सही बात है, हम अपने औकात तै ही फालतू भरा होंदे। फिर के करे, कौन समझावे? ले हर अपना हिस्सा बेचे हर चल दे, न्यू नहीं देखदी, थारे भी भाई भतीजे हैं पाछे। ना जी, अपने कालजे नै रोवेंगे। नोट नोट दिखे हैं, चाहे भाई भूखा मरो, भतीजे भूखे मरो, ना के मतलब है इन चीजां तै? छोड़ न्यू बता मन्ने। क्यों माथा मारा बिना दिमाग खराब करा के। क्या कर रहे हो भाई? चाय पीवे हैं। ना, जहर पीवां हाँ। अच्छा, जहर भी पिया करोगे? भाई, जब थारे वर्गे आवे ना घर में, तो जहर पीना पड़ जाए है। चलो, कोई तो जहर पीवे। हाँ, तुम तो राजी हो, हम जहर पी लें, तुम में बस जियो फिर याड़े। इसी कोई बात ना है, खामखा में मूड खराब ना करे करते। चल, मेरे तो लत्ते दुआ के ले, चार जोड़ी ब्रांडेड। चार जोड़ी ब्रांडेड? शकल देखे इसकी, जणु म्हैसां का पाली है। सही पाली और और चाहिए ब्रांडेड। बुआ की कह रही थी कंपनी के। मेरी शक्ल वैसे ही पाली। और मैं परण्या रखण लाग रहा, कांधा पे गेर कर रहा, तेरी चप्पला पाया मैं चप्पल। अरे तने को 2 रुपये की तो घर में तो चप्पल ही पहरया करे। मैं क्या कहूँ? तुम कौन से जूते पहरे हांडो घर में? म्हारी तो चप्पल देख ले, तेरी देख ले। कितनी बात मारण लग रहा है। तो अब बिना अक्कल उघाड़े वो काम हो रहा है। चलो हम तो उघाड़े, ठीक है। फिर के चाहवे है तू? लत्ते दवा ले चार जोड़ी। अपने बस की ना है, ठीक सै ना? जांदे ते 1000 रुपये पकड़ा देंगे, चाहे तू ब्रांडेड लिए और चाहे तू कच्छा लिए और चाहे तू चप्पल लिए, तेरी मर्जी। अच्छा। हाँ। लेगा यो ब्रांडेड। चल खड़े हो। शकल देखी तने ब्रांडेड की? तू किस तरह हाथ मारे सै? अरे भाई है तू मेरा, हाथ फिर देख ले, हाथ मारे सै। बोल, हाथ नहीं मार सकता? अपनी लिमिट में रह, समझ गया? म्हारी गेल्या घणी रिश्तेदारी जोड़ने की जरूरत नहीं है। देख, लिमिट में रह, देख, किसी बात कर रही है भाभी, तू समझा नहीं सकता? कितना बेशरम आदमी है, है ना? जिसकी माँ जिसी, तो पूत तो उसे होने होने। अरे तू भूल गया यार। इतन यार। रात ने कट्ठे बैठ के खेत में बतलाया करते आपां, याद है? मैं तेरी गेल कद सी बतलाया, हैं? इब तो ना। ओड़ था तू, जब तेरी माँ एड़े हिस्सा बेच गई, देख, यू बतलाया करता मेरी गेल। कितना साल बड्डा है तू मेरे ते? तू खड़्या होगा, कुछ लेके खड़्या होगा, मेरे पै नू बता दे, हैं? लत्ते दे। बेसुंड के हाथी खड़्या हो ले तू। लत्ते ले आऊंगा। सही तो तम ए हो, हम तो बेसुंड के हैं। ओ भाई, दिमाग खराब मत कर, के तू खड़्या हो ले आड़े ते। तू बता दे, लत्ते दिवा के लाओगा, नहीं लाओगा? नहीं, हाँ, लत्ते दिवा के। मैं पड़ाऊंगा तेरी जोड़ी। ठीक है भाई, ना दिवा के लाओ, मेरा मामा मामी है, उन पै पैसे ले लूंगा। हाँ, जा ले ले। ठीक है। जा। इतनी जरूरत ना है नोरे खाने की थारी। जा। जा। देखिए, मतलब, के टरड़ है, हैं? खा खा चूर हो रहा है, अकल तो है कोनी। इसे इसे नहीं होया करे। न्यू कहे, मैं तू मेरे गेल खेत में बैठ के बतलाया करता, सपने में देखा करे के हो? हैं? मैं तो लागे इसका दिमाग भी खराब है छोरा का। मतलब सुल्फा सल्फा चढ़ रहा है इसके। हाँ। सुल्फा ना पींदा हो यो। इसे इसे नहीं होया करे, नहीं हांड्या करे। माँ तो न्यू कहे कंपनी के कपड़े, बेटा न्यू कहे ब्रांडेड। हाँ। हाँ। अरे आठवीं तो ऊपर ना गया स्कूल में हो। हाँ। हाँ। ये तो बीएमए कर गया, शकल दिखा था ना इसकी। हाँ। सा जानू। जो सा रिश्तेदारी में चप्पल पहर के आ रहा हो तो घरां के पहरता होगा, नंगे पाँव फिरता होगा गाम में तो यो। और परणा। देख एड्डी, क्या दराड़ पड़ रही थी। क्यों जी दुखी करे है? या चाय की घुट गई है भीतर, या भी उल्टी आ जाएगी। कई दिन तो नहाया नहीं, मन्ने लाग गया यो। शकल है कोनी नहाने की। ये ढाल का जोहड़ में गोते मार आया महीना 20 दिन में। हाँ, ये जोहड़ में बड़ जागा, ये सोता उठ के आ रहा करता है। कि मैं नहांगे तक महीना 20 दिन में एक बार जोहड़ में जांदा होगा नहाने। और जोहड़ में उसमें से जिसमें सब जंगल के हाथ धोते होंगे। तू भी स्याणा, हद कर। सच्ची कहूँ, सही हिसाब में बांस आती इसमें बैठे बैठे। चाल खड़े हो ले, खेत में चालांगे, वार हुआ है। चल चलेंगे, गीत गाएंगे आज तो यार। गवा लेगी माँ ए गीत। साचे तो वार होगी बरसम ने तो, सांझ वार हो जाएगी, सांझ ने लुगाई भी आएंगी, तड़के बखत ते बरसम ले आवांगे। चून चान ला देंगे इब ते। हाँ, चल फिर घेर में डांगरां का कर आवां। चल। हांडे जाएगी माँ। चल। करते। ठड़ी मठड़ी बांध कर बीरा तेरे आई, गठड़ी मठड़ी बांध कर बीरा तेरे आई, तू ते जा रहा खेत में रे बीरा बाज भी ना पाई, तू ते जा रहा खेत में रे बीरा बाज ना पाई। पीठ फेर के बैठगी रे गठड़ी खोली कोन्या, पीठ फेर के बैठगी रे गठड़ी खोली कोन्या। सूखी बूरा घाल करेगी घाल्या कोन्या, सूखी बूरा घाल करेगी घाल्या कोन्या। कस मेरी छापा बांध कर बीरा मेरे आइए, कस मेरी छापा बांध कर बीरा मेरे आइए, बूरा थोड़ी की घणा रे बीरा छेक छेक खाइए। हाँ बेबे, सारा हिस्सा बेच के बाला और भात नोतण आगी, इन्हें शर्म नहीं आई? अरे किसका बैठेगी, किसका जागी वे? इन्हें शर्म नहीं आंदी बेबे। आजकल ही सही जमाना से, हैं, हिस्सा ले जा और बेचगी और फिर बात हो। ए पुष्पा, बैठी रहेगी बेटी, जा बाटण का ल्या कुछ। ले आऊं सूं माँ, बाटण की कसर ए रह रही। ए भगवान, म्हारी बहू का तो माथा ही ठणक्या रह सारी हाण। ले माँ। ले। ले बेबे। कोई बताती है ना, मैं तो जब आ जाऊं। ले। घरां कौन रुखाळ करेगा? गली, गली में बैठी रह। क्यों? ये इनके म्हारे घर नहीं है। ले बेबे। और अपने को फिर उड़े भी तो रुखाळ चाहिए। हाँ, उड़े मेरी भी चाहिए जरूर। ले ले। ले। ए पुष्पा, लिया ना बैग बेटा अपनी बुआ का। ये वार होण लाग रही, दूर जाना इनने। क्या लिया ये? ले ले। ठीक है बेटा। बाला। बढ़िया, बढ़िया काम हो गया ना? ना भाई, कती बढ़िया कर दिया, बढ़िया लत्ते छोरे के ला दिए, मेरे भी बढ़िया ला दिए। छोरे बहू देख बे शरमाए दे। कोई बात ना भाई। काम ऐसा करके जा रही थी तू। भाई, गलती हो रही थी मेरे पर। फिर भी मनाए हमने। वा तो मामा बीते टाइम गैल जो होगी, जो होगी, ये आगे की देखनी चाहिए ना। आगे भाई ऐसा काम ना करना है। ना, ना, आगे के। ठीक है ना? और बढ़िया भात भरेंगे। देख बुआ, जो पहले बात हो जा ली ना, उन पे माटी गेरो। माटी गेरो। माटी गेर दो भाई। अपने जो आगे के रिश्ते हैं ना, इन्हें सुधार के चालो। हाँ। मैं गलत कहूँ सूं? अरे बाबा, बात इसी है, हम भात में आ जावांगे, और जिसा हमारा जुगाड़ होगा, उसा दे जावांगे। ठीक है बेटा, बहुत बढ़िया कर दिया तमने, तो कती इज्जत रख दी मेरी। ठीक। कोई बात ना बुआ। हाँ, तमने लत्ते भी बतेरे दिवा दिए, छोरे के भी पसंद के हैं और मेरे भी पसंद के हैं। इससे ने लिए थे, इनने अपनी पसंद के लिए। हाँ, अपनी पसंद के लिए। उनसे का हाथ लाया था, वो पड़वाए हैं। हाँ। ठीक है भाई, थारी ये बड़ाई है थारी। हाँ। ठीक है। पर बुआ, गलती तेरी भी है, हक बेच के न जाया करदे, भाई भतीजा का होंदे हुए। न्यू कहा करें, सागी ना हो ना, तो काके ताऊआं दे जा, सीर तो ना खो गाम में। ए, कोई बात नहीं, मत मारी जा कर, जब नहीं होया करे। अरे छोड़ो ना, बीते टाइम की रात गई बात। बताऊं के है, जब वो क्या करे ना, उल्टे दिन आवे सै ना, तो बुद्धि फिर जाया करे सै। बुद्धि फिर जाए। या गलत है, कोई जाण के ना करता इन कामां ने, हैं? इब देखिए, मतलब, हिस्सा लेगी, कितने साल हमने आपस में बात भी ना करी, वो तो इसका ब्याह आ गया, इसके ब्याह के उससे देख फिर में आना जाना हो गया, हैं? चलो ठीक सै, जो कुछ हो अच्छे के लिए होया करे। सही बात है। भी के कह रही थी तेरी बुआ उड़े बैठी बैठी? कोई ना बाबू, लोग तो बात बनाया करें सैं, या गलत है? माँ, तन्ने के जरूरत थी मेरे बाबू ते ये बात बताने की? अक लुगाई गीतां में न्यू कहवै थी। कोई बात ना। अरे बुआ, जो काका ताऊ है ना, बाबू उन ते ही बात करी थी मैंने। हाँ। सारे न्यू कहण लगे, हम भी चाल पड़ांगे। सारे आइयो भाई। सारे चाल लेंगे। सुथरी ढाल आइयो कती जमा। ना, सुथरी ढाल। बढ़िया भात भर खाइयो भाई। टाइम पे आ जाइयो। कती टाइम तो पहले आ लेंगे बुआ। हाँ। ठीक सै ना? ठीक सै। हाँ। चलो। चल ना भाई। चलो ठीक सै, जाओ। हैं? ठीक सै बुआ, जाओ। ठीक है। ठीक है भाई। ठीक है भाई, हैं? आवांगे तेरे ब्याह, कती बढ़िया जाना करेंगे। आना है। हाँ। समझा दे भी नहीं, देखण वाला भी। ये तो खुद ही समझदार हैं, इनकी के समझाना है। भाई, ऐसा है, भाण भाई का प्यार प्रेम होता है, न्यू कह दे, मेरा हिस्सा है, हिस्से पस्से की कोई बात ना होती इसमें। इतने भतीजे भाई बैठे हैं, इतने उसका कोई हक नहीं, उसका हक अगले ब्याह रखी है, ठीक है ना? हक लेना है ना, तो अपना उड़ै लो। उड़ै लो। याड़ै कोई हक नहीं होंदा छोरी का। और फिर भी छोरी हक ले जा सै, ये अच्छी बात ना है। मान ले चलो भाई, भाई हैं, भाभी हैं, मान ले वे सही नहीं कर रहे। गाम में ना बड़न देंदे, लेन देन नहीं करदे, तो अपना हक मांगदे अच्छी लागे। हाँ, लेकिन जब सब कुछ करण लाग रहे हैं, फिर भी हक मांग के ले जाओ, अच्छी बात ना है। ले जाए। ठीक सै ना? तो भाई, वीडियो अच्छी लगे, वीडियो ने लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब चैनल ने। चैनल ने सब्सक्राइब। ठीक है, मिलें अगली वीडियो में, तब तक के लिए जय हरियाणा, जय भारत। ओ दुनिया बड़ी दोगली सै, जाण के ते के करवा देगी, ओ चुगली करके।